नमस्कार। हम संतोष कुमार। रउआ सब देखा तनी भोजपुरी 24 न्यूज। आज हमनी के कटिया गांव में मौजूद बनी जा। एजा एगो शादी के कार्यक्रम बा। एजा बीजेपी नेता राकेश ओझा से भेंट हो गई हमनी के। कुछ यहाँ से जानल जाई कि हाँ आगे चुनाव के लेके रउआ क्या तैयारी बा, का लागत अब की बारी टिकट उकट मिली कि ना। जी पहले तो रउआ सबके धन्यवाद बा। और चूँकि तो मांगलिक कार्यक्रम में हमने उपस्थित भइल बानी जा, लेकिन जहाँ तक बात बा चुनाव के, तो चुनाव के तैयारी चलता, भरपूर चलता और सब क्षेत्र के जनता के लगातार आशीर्वाद और प्रेम स्नेह मिलत रहल बा। और जहाँ तक बात बा टिकट के, तो पार्टी एकदम अब की पारी आकलन क के टिकट बंटवारा करे वाली बिया। पुराना जो रिकॉर्ड रहे ओकरा के भी एनालाइज हो रहल बा ऊपर में। लेकिन ये सब बात अलग बा, लेकिन कोनो पार्टी के पहिलका लक्ष्य होला कोनो क्षेत्र में विजय प्राप्त करी। और हमनी के पूर्ण विश्वास बा कि हमनी के जौन मेहनत बा, हमनी के जौन जनता के आशीर्वाद बा, वो पूर्ण रूप से आश्वस्त बानी जाए कि हमनी के पार्टी के अगर सही निर्णय रहता, 20 वाला गलती ना हुई, तो हमनी के शाहपुर में हमनी के पुनः जीत के भाजपा के जैसा कमल खिलाइब जा। देखी हमनी के क्षेत्र बहुत पिछड़ा बा अभी तक। पूरा माने बिहार में हमारा लागत लोग बाढ़ से परेशान रहेलन। दियारा क्षेत्र मोने चल जाइब तो अगलगी से परेशान बड़े एहू बड़ा लोग वो क्षेत्र खातिर के अग्निशामक गाड़ी के सुविधा बा, और ना ही बाढ़ में उतना सुविधा मिल पावेला। हमेशा अपेक्षित रहेलन अपना जनप्रतिनिधि के वजह से। अभी तो जो इंडिया में जन जेब जे ढाला गो रहला जो ठोकर बांध के निर्माण होता। आवे वाला समय में जन जेब जे चुनाव बा अब निगचाइए गइल बा, ओकरा खातिर के का तैयारी बा। और तैयारी कोनो हम पहले भी कले बानी कि ऐसा नहीं है कि हमनी के 5 साल क्षेत्र से गायब रहे नहीं जा और चुनावी वर्ष में गांव देहात में आके मेहनत कर शुरू कर दी जाए। ऐसा हमनी के नीति ना। हमनी के 24/7 गुने 365 दिन काम करे वाला आदमी है जा। क्षेत्र में निरंतर हमनी के अवेलेबल रहत रह जा। कहीं ना कहीं रहुआ अलग गाँव में मुलाकात हो जाए, तो कोनो खास तैयारी अलग से नहीं करे के। हाँ, लेकिन एक बात रहुआ सही कहनी है कि क्षेत्र बहुत पिछड़ा हमनी के बा। जौन विकास के एगो लेवल चाहत रहे, उ लेवल से हमने के बहुत पीछे बानी जाए। क्षेत्र बहुत पीछे बा। क्षेत्र कहीं ना कहीं मार झेलता सही जनप्रतिनिधि के विधानसभा में प्रतिनिधित्व ना होखला के कारण। इस क्षेत्र के बहुत सारा जौन हक बा, जौन अपन अधिकार के चीज़ बा, इस क्षेत्र के नहीं मिल पावत। ओकरे खातिर हमने के संघर्ष जारी बा। हमने के संघर्ष ये बा कि क्षेत्र के जौन हक बा, एजा के युवा के बढ़िया से शिक्षा कैसे मिले, बढ़िया उन लोग के स्वास्थ्य के सुविधा कैसे मिले, गांव घर से बच्चा निकल तो सही सलामत पढ़ के सुरक्षित घर कैसे पहुँचस, जो शिक्षा भी मिले, क्वालिटी एजुकेशन होके, बच्चा पढ़ला लिखला के बाद से रोजगार खातिर एबल होकस, वो सब जितना भी मूलभूत सुविधा बा चाहे जौन इस क्षेत्र के जौन मांग बा, ओकरा के लेके हमनी के संघर्ष करतनी जा। और हमनी के पूर्ण रूप से विश्वास बा कि आगामी चुनाव में जनता के आशीर्वाद जौन हमनी के पिछले बार मिले रहे उससे बढ़ के मिली। एक जा से अगर हमनी के कमल खिलावे में सफल हो तनी जा, तो क्षेत्र के हर एक सुविधा और जो मुद्दा क्षेत्र जो पूरा नहीं हो पाइल, ओकरा के ग्रास रूट लेवल पर हमनी के पूरा करे के अपन 100% प्रयास करब जा। देखिए पिछला दिनों हमनी के देखने है जा एजा के वर्तमान विधायक मंटू तिवारी जी आरोप प्रत्यारोप हमेशा लगावत रहतनी कि रउआ माने एथी वहाँ के अपराधी बनी हई अपराधी घर से आवे नहीं, माने आरोप प्रत्यारोप हमेशा लगावत रहनी। ओकरा प्रति का जवाब देम रउआ? देखिए शाहपुर में अपराधी के शरण के देवेला के उसे छुपल बाना, आपराधिक परिवार के जन्म के देवेला इहो के छुपल नहीं के। शिवानंद तिवारी जी के जन परिवार बा शुरू से ही क्षेत्र में अपराधियों के जनक रहल बा, अपराधी के संरक्षण करता रहल बा। और जहाँ तक बात बा अपराधी के, तो माननीय विधायक जी ना तो सुप्रीम कोर्ट होई, ना हाई कोर्ट होई, ना डिस्ट्रिक्ट कोर्ट होई, आज तक कोनो कोर्ट हमनी के कोनो परिवार के कोनो सदस्य के कोनो मामला में एक दिन के भी दोष सिद्ध नहीं कैले, ना कोनो दोष सिद्ध कैले बा, ना आज तक कोनो भी केस में एक दिन के भी सजा देले बा। तो विधायक जी के तय करे के चाहे कि देश न्यायालय से चली, कानून व्यवस्था से चली, संविधान से चली, कि उनका बकबक कैला से चली। वो का कहले ना कहले हमनी के कुछ में ज़्यादा कहल जाना। लेकिन हाँ, एक चीज़ जरूर कहब कि क्षेत्र के जितना भी खूंखार क्रिमिनल्स बाड़े सब, कोनो ऐसा नहीं है कि केहू हमनी के मुँह जबानी कह देते या क्रिमिनल हो गए। कोर्ट द्वारा जे सजाए हफ्ता बा, जकरा के कोर्ट सजा देले बा,
ओकरा के दोषी ठहरौले बा, 2 गो 3 गो 4 गो मर्डर केस में उम्र कैद के जे सजा कटले बा, बेल पर बाहर बा, ओकरा चरण में जाके उ चरण बंधन करेले। ई साफ दर्शावेला कि आपराधिक सोच केकर बा। जहाँ तक बात बा हमनी के हमेशा कानून के लड़ाई लड़ले बनी जा। एक प्रमाण बा कि हमारे पिताजी के हत्या हो गई। पिताजी के हत्या के बाद भी आज तक हमनी के वो हत्या के विरोध में केहू के एगो थप्पड़ तक नहीं किया चलौले। ई दर्शावत है कि कानून के प्रति हमनी के सम्मान कितना बा। और ऐसा नहीं है कि जो हत्यारा रहे उनका सामने हमनी के झुक गई जा, ऐसा भी ना रहे। कानून के शरण में गई जा, न्यायालय से लड़ाई लड़नी जा, न्यायालय से जीतनी जा। उस सब केहू जितना भी वो हत्या में शामिल रहा, जेल में सजा काटता, ये दर्शावेला कि हमनी के न्याय के प्रति आस्था रखे वाला व्यक्ति हैं जा। लेकिन ठीक बा, विधायक जी के ही ना, इनकर पिताजी के भी पुरान नीति रहे या के लोग के आपस में लड़ावल, एक खास आपराधिक गिरोह के संरक्षण दिहल, ओकरा माध्यम से अपन आपराधिक जन मनसा बा ओकरा के पूरा करवावल। लेकिन इस क्षेत्र की जनता जान चुकल बिया और उनकर हर एक छल कपट से आज जनता वाकिफ बा। और दूसरा बात बा कि कोई भी व्यक्ति के लिए काम करे खातिर 10 साल कोनो कम समय ना होला। 5 साल के तो संविधान बनौले बा, लेकिन जौन व्यक्ति के 10 साल काम करे का मौका मिलल होके वो 10 साल बाद भी आके ये कहे कि विश्वेश्वर ओझा क्रिमिनल रहन, अपराधी रहन, साफ दर्शावता कि जनता के भरमावे खातिर सब बात करते रहे। और जहाँ तक बात बा कि जनता उनका भरमावला में आवे नहीं खे और जनता उनका कई चुनाव में मुँहतोड़ जवाब देवे बिया। अच्छा, एगो लास्ट सवाल रही रहुआ से, मान ली अब तो चुनाव आवे वाला बा, जनता के का बोली के अपना प्रति आकर्षण करब कि हाँ माने हम जीतला के बाद से कौन माने विकास के कार्य लौकता जौन की करे के चाहिए? देखी, जनता के हमनी के कोनो आकर्षित नहीं करे के, जनता के आशीर्वाद निरंतर मिलत रहल बा और जनता के ही मांग बा कि चुनाव हमनी के एजा से लड़ी जा और राजद के एजा सफाया करी जा। देखी, अभी हमनी साथे राकेश ओझा जी रहनी हा, बहुत पॉजिटिव बात भइल हा। यहाँ के अपन पक्ष रखनी हा।